हाँ गौरी। शंकर, टेम घणी लगा दी। हाँ, आज मने शहर जावणो है। क्यों? मन उखड़ गयो? नहीं, नहीं, एड़ी कोई बात कोनी, पण एक जरूरी काम है। मैं हरिया रो सौदो खुद कैंसिल कर दियो और मिश्रीलाल खुद ही। हरिया से दुश्मनी लेवण को नतीजो देख चुका हो। नतीजो चाहे जो भी हो, पण मैं उण लोगां ने कामयाब कोनी होण दूं। पण आज आप म्हारी इतनी चिंता क्यों कर रिया हो? कठी एक अणजाण परदेसी ने परेशान करण रो नयो तरीको तो कोनी? नहीं शंकर, वा दिल्लगी अबे दिल री लगी वेगी है। अरे, आप तो वाकई सीरियस हुई गया। आप सीरियस हुयोड़ा फूटरा कोनी लागो हो, इण वास्ते हंसता रिया करो। थे समझण री कोशिश करो, थाने म्हारी आंख्यां में कांई नजर कोनी आ रियो है? मने तो इण मोटी मोटी आंख्यां में किणी रे वास्ते प्रेम नजर आ रियो है। किणी वास्ते क्यों? थांके वास्ते। हाँ गौरी, मैं भी पहली नजर में थाने दिल दे बैठ्यो, पर केवण री हिम्मत कोनी हुई। शंकर। गौरी, मने तो आज एड़ो लागे है, जाणे जन्म जन्म सूं बिछड़ियोड़ा आज मिलिया हां। म्हारो साथ तो कोनी छोड़ोला? अरे नहीं पगली, आपणो तो जन्म जन्म रो साथ है, पर अबार मने जाणो पड़ेला, आपां फेर मिलांला। नहीं शंकर, दो घड़ी रुक जाओ, मन री बातां तो करण दो। नहीं, पछे जाइजो। मने जावणो ही पड़ेला। शंकर।